प्यारे भक्तों, आज हम बागेश्वर बालाजी महाराज हनुमान जी का एक ऐसा चमत्कारी मंत्र सुनाने वाले हैं जिसको यदि आपने कम से कम 108 बार या इससे अधिक पूरी श्रद्धा और भक्ति भाव से 108 माला जाप या श्रवण कर लिया तो आपके जीवन के बहुत सारे समस्याएं पल भर में समाप्त हो जाएंगी। आप अपने जीवन के मुख्य निर्णय लेने में समर्थ होंगे। प्रिय भक्तों, ध्यान रखें, भगवान हनुमान जी अपने भक्तों से बहुत शीघ्र ही प्रसन्न हो जाते हैं और उनकी मनोकामनाएं जल्द से जल्द पूरी करते हैं। उन्हें कोई भी भूल चूक पसंद नहीं है। वे अपने भक्तों पर कृपा बनाए रखते हैं। आज हम इस वीडियो में उनका एक ऐसा ही चमत्कारी मंत्र आपको सुनाने वाले हैं। आप यह मंत्र कभी भी कहीं भी रहकर सुन सकते हैं। आपके घर की बहुत सारी समस्याएं या आपके जीवन में जो भी कठिनाइयां हैं वह पल भर में समाप्त हो जाएंगी। हम आशा करते हैं आपको लाभ शीघ्र होगा। तो आइए शुरू करते हैं। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं
वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं
हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं
दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं
ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्त्रिशानुं ज्ञानिनां ग्रगणयं
सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं
वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानरणामाधीशं
रघुपति प्रिय भक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं
वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं
हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेम शैलाभदेहं
दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन् कृशानुं
ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवन्कृशानुं ज्ञानिनां ग्रगणयं सकलगुणनिधानं वानराणामाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि।